सुनव, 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 गांव के लइका, जवान, बुढ़वा, सियान, सब झन सुनव। ए दारी के झक्खर ह बहुत अलकरहा झक्खर आय। सबो कोती रई छई पानी गिरत हावय। ओदे झांखर ह चौर सक्कर के हांका पारत हे काय रे? हाँ? ए दारी के झांखर म घर में रहई हो गिस, अउ घर में बइठे बइठे तीन टाइम के खवई में ना चौरो ह घलोक सिरा गे हवय। हाँ? काल ले जाबो ना रे सर्किट चौर सक्कर लेहे। अरे मंटोरा, चौर सक्कर के थोड़ी बे, पानी झक्खर के हांक पारत हवय ओहर। काय कहत हे तेला बने सुन तो ले। नदिया नरवा सब बउराय हवय, अउ मौसम विभाग के द्वारा हमर छत्तीसगढ़ म आने वाला 24 घंटा म तेज मूसलाधार बारिश के चेतावनी जारी किए गे हवय। ओखरे सेती गांव के सबो मनखे मन ला सूचित किए जात हवय कि मछी धरे बर या फिर लकरी झोंके बर नदिया नरवा कोती झन जइहा गो। अउ जइहा त अपन रिस्क म जइहा गो। अभी सुन पाए बे मंटोरा, काय के हांका पारत हे झांखर हर तेला? हव बे सर्किट, अभी परछरहा सुनाइस हवय। ये झक्खर हर ना, झांखर के हांक पारत हवय गा। अबे झक्खर हर झांखर के हांक नइ पारत हवय, झांखर हर झक्खर के हांक पारत हवय, समझे कि नहीं? अरे यार, ये झक्खर हर तो मोला कंफ्यूजिया दिस ना। सही म बे, ए दारी के चार पांच दिन के पानी झक्खर म ना रहित पानी गिर देत हवय। जेला कहिथे पानी, मतलब ना रटारट पानी गिर देत हवय। सही कहत हस बे मंटोरा तैं हर, ये झक्खर म ना सब कोती ह पानी च पानी हो गे हवय। जेती देख तेती पानी, खेत डोली मन तो तरिया कस भर गे हवय। ए दारी के झक्खर म तोर कस तरिया के मछरी बेंगा मन घलो कंफ्यूजिया गे हवय कि कोन हर तरिया आय अउ कोन हर खेत आय तेला। अबे सर्किट, सुने में आय हे कि महानदी अउ शिवनाथ नदी म भी भयंकर बाढ़ आय हवय कहिके। अरे, तैं महानदी शिवनाथ नदी के बात करथस, ई हमर गांव के घेसरा नरवा ला तो देख तैं, जेमा बाहर कोती चल देबे त धोए बर पानी नइ रहे, तेमा लबरा कस कहती पुलिया ले कनिहा भर ऊपर पानी भागत हवय। हव यार सर्किट, सही कहत हस तैं हर, ये झक्खर ह भारी करलई कर दे हवय यार। अरे तोला का बतांव मंटोरा, भारी दुखदई में गुजरे हवय रे आज के रात हर। कइसे म बे? अरे यार, एक तो साला रात भर लाइट नइ रहिस। हव यार, ये लाइट हर बहुत गोल होवत हे आजकल, एक घाव आथे त दू घाव जाथे यार। ले, काय कहत रहे तेला बता। हाँ सुन, एक तो साला रात भर लाइट नहीं, ऊपर से निपोरी के मच्छर मन रात भर चाप चाप के गिल्ला कर दे हवय मोला। अउ चापथे ओतका तक तो कोई बात नहीं रहिस, ये निपोरी के मन रात भर कानेच करा के भुनभुनाथे साले मन। हव यार, महू ला ई मन के चोचला ह पसंद नहीं आय। पेट पेट ले हमर खून ल पी लिही, अउ पेट ह भर जाही तहाँ ले कान करा के रात भर नाच गाना करही साले मन। अतकी रिस लागथे कि का बतांव तोला, एको दू थपड़ा दे दों जइसे लगथे। लेकिन ठीक टाइम में साले मन उड़िया जाथे अउ वो थपड़ा ह इही मनसे ल पड़ जाथे। ले रे सर्किट, फेर काय होइस बता। हाँ, आगे के कहानी ला सुन। रात भर मुड़ ऊपर पानी चुहे हे, नहीं समझे? अउ थोर बहुत कोर कसर बाँचे रहिस तेला ये गोधा के छेरी मन पूरा कर दे हवय। रात भर में में करके नरियाए हवय। अब अइसने में काय ला नींद परही तेला बता। ओदे देख, हमर गांव के अजय देवांगन ई कोती आवत हे ओदे। रिमझिम पानी गिरा दे, हाय रे बरखा रानी, मछरी धरे बर आवत हे एदे मोर दीवानी। अबे बंद कर बे मजनू दीवाना तोर गाना गवई ला, नइ देखत हस इहाँ पानी हर आफत बन के बरसत हवय तेला। ओ काय कहिथे न्यूज वाला मन के भाखा म, पानी ह विकराल रूप धर ले हवय, अउ आम जनजीवन हर अस्त व्यस्त हो गे हवय तेला। हव बे सर्किट, सही कहत हस तैं हर। ए दारी के झक्खर ल इही मन तो लाने हवय बे। ई गाना ल गा गा के, रिमझिम पानी बरसा दे, हाय रे बरखा रानी कहिके। का बे, ये पानी वाला गाना ल गा के दू दिन झक्खर ल अउ बढ़ाए के विचार हावे का तोर? अबे त मैं ह रिमझिम पानी गिरा दे कहिके तो कहत हूँ, झमाझम पानी गिरा दे बरखा रानी कहिके थोड़ी कहत हूँ। अबे त तुंहर सही मजनू दीवाना मन आजकाल सबो झन इहीच गाना ला तो गात हवा बे। जम्मो के रिमझिम रिमझिम हर संघर के झमाझम पानी हो गिस नहीं हा। या कइसे करबे रे सर्किट? काय कि आज ना अब्बड़ खुश हवं मैं हर। इहाँ पानी झक्खर म मनखे मन के रोना हो गे हवय, त तोला काय खुशियाली छाय हे रे मजनू दीवाना? वो काय कि मोर दीवानी हर अब्बड़ दिन में आवत हे न गा, ओकरे सेती। अतकी दिन के बाद तोला कइसे सुरता करत हावे बे ओहर? मच्छी धरे बर आवत हावे गा ओहर, एके संग जाबो मस्त खेत कोती ला मच्छी धरे बर। ओमन के गांव कती मछरी सछरी नइ मिले का बे, जो हमर गांव ला आवत हावे तोर दीवानी हर मच्छी धरे बर? ओमन के गांव कोती हर सुक्खा हे गा, 15 दिन होगे पानी उनी नइ गिरे हे ते हर। ओखरे सेती ओहर हमर गांव आवत हे मछरी धरे बर। त अतकी पानी झक्खर म कइसे आही बे तोर दीवानी हर? ओहर अब्बड़ मांस मछरी खवइया ए गा। मछरी धरे बर ओहर पानी तो का अंगरा घलोक बरसही ना, तभो ले ओहर आ जाही। दरहा म एको ठन मछरी तो दिख गे, 2 मिनट में दरहा के सबो पानी ला छींच के मछरी धर दिही ओहर। एक दिन अइसे नइ जाय कि ओमन घर म बिस्सर साग नइ चुरय। डेली मछरी कुकरी कुछ न कुछ बननाच हे। तब फेर ओहर तोर दीवानी नइ होइस बे, ओहर मांस मछरी के दीवानी आय। तोर कहे हिसाब में एक तरफ तैं रबे अउ एक तरफ दरहा के मछरी ह रही ना, त तोला छोड़ दिही अउ दरहा ला कूद दिही मछरी धरे बर।